डायरेक्ट बोरा लगा के देखा। माँ कसम, ठंडा ठंडा कुल कुल। आज तक मोला कोई टूरा मन धक्का नहीं मारे। अब यहाँ टूरा मन जब बात धक्का मारा। तोर आँखी में जब राखी बांध दी, दी, माथा पाए, पाए। जवान जवान टूरी वाला होश होना चाहिए। नहीं, कैसे गा? अगर कोई सामने से मेछर्रा लड़का है, हाँ। टूरी वाला होश होना चाहिए। नहीं, कैसे? मेछर्रा को देख के, हाँ। थकेला करके करो। ये टूरी, नहीं खाएगा। जब ले मैं हर लोक महोत्सव देखे ला हूँ, हाँ। तब ले मैं तेरे को देखती हूँ। नहीं। माँ कसम चिड़चिड़े सा लगता है। नहीं, मोला कहीं देखे हो बदल का? हाँ, हाँ। आई मोला डोंगरगांव के बस स्टैंड ना। ए, डोंगरगांव बस स्टैंड में? आई क्या क्या? लगथे टूरी के साथ सेटिंग करे। कौन गाँव के सो? आई मोला नहीं गा। हाँ, हाँ। मैं तो आज मोहला मानपुर के ना, दलगढ़ के होगा। दलगढ़ के? आई क्या क्या? तो मोला कैसे नहीं चला था घुघुरी? तबे मोला कैसे जानू तेगा? दलगढ़ में मोर मौसी के है। दलगढ़ में तोर मौसी के है गा? हाँ। तोर मौसी का नाम है बता, ताकि जान जानूंगा। मोर मौसी के नाम है, हाँ। श्रीमती रुक्मणी बाई। और मेरा मौसी तुहर गाँव इतना स्मार्ट है टूरी। हाँ। मोर मौसी तुहर गाँव इतना स्मार्ट है। हाँ। सब झन पियई है। दलगढ़ के रुक्मणी का तो गा। आई वो तो मोर माँ हर गा। मेरा मौसी के टूरी है। आई दादा। अब भागने वाला ने चढ़ावा। अरे मैं दूसरा घर के कई सारे बोकोर, बोकोर देखा। साले मौसी के टूरी हो गई। मैं जम नहीं, जम नहीं भगवान। सही मौसी के टूरी तो। आई दादा। तो वैसा भी मैं का कहूँ? आई, तो ते नहीं जानत का? क्या? जान रहे का कहूँ तोला? जान लगा। तोर माँ या मोर माँ सगे बहिनी का का कही नहीं जानो? आई बता ना का? मारे के घर के परिवार के हरन त का का बतेला? आई बता ना का? जाना थन बिलाई तो का का बतेला? बता ना का? हम तोला पाई को। बहुत बात तो बिगड़ा। बोल सरस्वती मैया की। तू सदा भवानी दाहिनी। दाहिनी। तू सदा भवानी दाहिनी। दाहिनी। सन्मुख रहे गणेश जी। गणेश जी। अजी पाँच देव मिली रक्षा करे। करे। ब्रह्मा विष्णु। ब्रह्मा विष्णु महेश शारदा। तुझे मनाऊं मैं। आके कंठ विराज शारदा, विराज 36 गोहरा। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। तो नमो नमो मातेश्वरी, नमो नमो जगदम्बिके। नमो नमो जगदम्बिके, नमो नमो सुरता। वाह, अरे कति भाग्यवान हे भाई कि आज ये गांव में सुग्घर से महोत्सव होथे। ये महोत्सव के उपलक्ष्य में आज हमन ये गांव में ये चार समाज के दर्शन करे के मौका मिले हे। चल भाई, दोनों भाई मिलके इही चार समाज, इही चार गंगा के दर्शन करे गंगा। अरे ये मोर भाई मेघना, वाह, हेला मोर पीछे पीछे आ चल कथों, ये हदे का सुंदर मिला है। ए भाई मेघना, ये कोन हे मौसी? अरे तोला महिला पुरुष में घलक ज्ञान नहीं हे गा? अरे त आजकल के महिला मन ला काला चिन्हबे? कैसे गा? अरे तोला एक दिन हमर का मौसी ब्लाउज सिला रहा है। सिला रहा है। त मोर मौसी ब्लाउज में बाहर ही रहा है। तो भौजी ब्लाउज में पहन दे। अरे मोर काम में बिगाड़ दे। ऐसे तो का काम बिगाड़ेगा? मैं कहाँ गया जानता? अबे कैसे जानोगा? मैं दुनिया के मन जागे जागे जाता भैया। अरे सब मन जाते मोर भाई। लेकिन मैं क्या था? अरे कहाँ निकल गया? मैं चल जाऊँ लंका। वाह। जब लंका में मैं सुते सुते पहुंचा भैया, रावण ने मेरे को देखा तो बकबका गया। खानदान किसका है? रावण हमर सगा हे। कैसे का? रावण के टुरा के नाम मेघनाथ। मेघनाथ। आई एम मेघनाथ। रावण कथे बने करे आए ते मेघनाथ। हमन हनुमान के पूछी म आगी लगाए हन। अच्छा। लॉकडाउन के चक्कर में हमर गांव माचिस मिल गया। रावण कथे माचिस के टेंशन मत पाल। कैसे का? मैं छत्तीसगढ़ ले धर के आहूं। रावण कथे जा रे, तोरो नाम मेघनाथ हे। मेघनाथ हे। तेकर ले तिही हनुमान के पूछी म आगी लगा। तो भाग गया। हनुमान बंधा रहा तेकर तीर में गया सब। अउ छत्तीसगढ़ के माटी ला निकाले। निकाले। एक गाड़ी निकाल के रोक रहे। हाँ, हाँ। अब हनुमान के पूछी म आगी लगाय रहे हो। छोड़ देगा? वो कीड़ा मार दे। अरे ये तो सपना है यार, सपना है भाई। हाँ? ये तो सपना है। अरे बाप रे। ये सपना है? हाँ वो भाई। सपना के तो सुरता के बड़े भैया। क्या बात है? ते जानत हस परोनी के बाद इतना पानी गिरे, इतना पानी गिरे हे। रोगहा पानी गिरे के मारे ठंडा पड़ गया। चल यार। मैं हमर का तोर बहू कसम ठंडा पड़ गया वो। पड़ गया। ते दू ठन ओढ़ के सूत जथस रे साले। वाह, मेरे को एक ठन दे देता। अच्छा। तेकर ले मोर खटिया पे मैं गोसियागी कर दिया। क्या बात है यार। 3 बजे रात के सपना। का बात? वो गोसी पट पट के सिंगाय के गौ। अरे रांची। बगल में हमर घर पाई सुते रहा, सुते रहा। पैसा मत धंधारे के गोगल पहले उठ गया। वो रोगहा गोसी खोद है। अच्छा। वो काला सिंग करा है। कहाँ पैसा का? अंगड़ी में फोड़ा। गोसी खोजाबे, हाथ में फोड़ा नहीं है ना? का जानो सपना के का? भाई मेघनाथ। हाँ। अरे ये चार गंगा ला देखत हस यार। हाँ। यह मतलब गंगा कथस? हाँ भाई। तो गंगा मन इसमें चंकर थे रे। अरे पानी रूपी गंगा ला गंगा नहीं कहे यार। हाँ, हाँ। अरे सत्य समाज रूपी गंगा है। अरे भैया। देखत हस का? हाँ, हाँ। अरे वहाँ दे दाई पार्वती विराजमान है। अच्छा। ओमन बैठे ते मन पार्वती। हाँ, हाँ, भाई। दीदी बना। हाँ, बा। बोलो पार्वती मैया की। हमारे तो किस्मत से खुल गया। और कौन आ गया? अरे पगड़ी वाले भोलेनाथ तो वहाँ बैठे हैं। जतिक भैया बाचे ते मन भैया बना भोलेनाथ है। भोलेनाथ है। बम बम भोले, काकरो काम मत डोले। हमारे तो किस्मत से समा के। और कौन आ गया? वहाँ गणेश भगवान कुर्सी में बैठे हैं। वो नाचो भाचा गणेश भगवान है। गणेश भगवान का। वो नाचो बुडू बुडू तो करते हैं। हाँ, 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 गणेश भगवान। गणेश भगवान का। गणेश भगवान है। बोलो गणेश भगवान की। अरे देखा, अरे का, वो गणेश से बारात पीते। तो का हो? ओकर चोटी मुसवा। चोटी मुसवा। ये तो कहते कैसे नहीं खोल में? सुना था भाई मेघनाथ। हाँ। अरे ये जैसे भी मोला भगवान के नाम सुनाना नहीं से। हाँ, हाँ। मैं सुना दे रे। हाँ। अब ये चार सुना, तो भूल गए होते। ये मतलब मोर भूल गए होते। और भूल गए। मतलब वो भजन की बात। हाँ, बोल। अरे मैं तो बस जाने वाले कलाकार हूँ। चल सुना दे भैया। चल भैया, तैयार हो जा ना। चल बोल भाई। हाय। अरे भैया डामन, हाँ, हाँ। ते करे अइसन। वो जुबान से बात गलत बता। अरे भैया डामन की तेहा करे अइसन। अउ माँ कसम तोर दाई। बहुत मार खाने वाला था, मोर ऊपर। सही सही बताओ माँ कसम। अरे भैया की तोर दाई करिस वइसन। त ते बता मोर बड़े भाई। अउ मेहा करों कइसन? तो जुबान सभा करे कैसे मुर्गे भी बता भाटा। तेली करा। अरे का बात है? रामायण की बात है। अरे तो सोचा क्या बात है? ये रामायण के भीतर के बात है भैया। हाँ, हाँ। जेन जगह में लक्ष्मण शक्तिमान पर। अच्छा। हनुमान जी लक्ष्मण बचाए बर सजोन जड़ी बुल्ले के काल में गंगन में जात रहे भैया। अउ उठे लगे भरत महाराज देखथे। हाँ, हाँ। तो हो। ये गंगन गंगन उड़ हाथ राक्षस करे। अच्छा। हनुमान राक्षस समझ के भरत धनुष बाण निकाले अउ हनुमान खाल में। हनुमान आकाश में उड़ात रहा, भरत के बाण पड़े भैया। हनुमान रहते जमीन में पड़ा के गिर गए। हनुमान, हे हनुमान, हनुमान। ये लवली हनुमान है रे। अउ रोगहा में टिंग टिंग करत हे, तो पर खुशी का कहा। हनुमान उठे, भरत ल गारी देथे। का कथे? कथे, "वाह रे पापी हत्यारा भरत, आज तो मोर मार पीट के गिरा दे। हाँ। आज ये सजोन जड़ी बूटी ले हो, लक्ष्मण के प्राण चल गए।" तब भरत हनुमान कथे, बेटा भरत, अच्छा। ये करे अइसन, वाह रे भाई, तो मोला मार के गिरा दे भरत। हाँ, हाँ। अउ तोर दाई करिस वइसन। अरे माता कैकेयी, तोर दाई कैकेयी हे राम लक्ष्मण ला 14 बरस के बाद भेज दिस। वनवास से मोला मार के जमीन में गिरा दे। हाँ, हाँ। भैया, ये सजोन जड़ी बूटी लेहूं त लक्ष्मण के प्राण बाँची ना। हाँ, बोल भाई। त ते बता भरत बेटा, अउ मैं ह करूँ कइसन? वो तोला लुच खल्लू समझत रहे हो ना? मेरे घरे आदमी समझता यार। अच्छा। ये गांव में अगले साल मेरा रामायण था। हाँ, हाँ। गांव वाले मन प्रश्न बना रहे। अच्छा। मैं तो ज्यादा रात हो गई तब पब्लिक कम है। हाँ, हाँ। मैं आ रहा हूँ कल कहाँ पब्लिक? गांव भर मिलके मोड़ बना रहा है। हाँ। और गांव में मुहिम चला दी है। अच्छा, कैसे पहुंचेगा? मैं अइसने मत लगे रहा जब फर्स्ट क्लास बैठे हो। बैठे। वहाँ मोड़ के रमाला निकालो। निकालो। ओ, खबा खब पढ़े चालू करे। पब्लिक उठ के रेंग दिस। उठ के रेंगही त मैं आलू छीलबो। अरे मैं चौपाई पढ़ के बैठा रहा। अरे चौपाई? अरे। चल सुना दे चौपाई। अरे बड़ा भागा मानुष तन पावा। वाह, वाह। अब बॉयलर मिल गे भैया। वाह। अब पौवा कहाँ ले ला? ऐसे पढ़ते चौपाई। अच्छा भाई। अरे चौपाई ऐसे नहीं लिखे गए यार। हाँ। सुन, चौपाई ऐसे लिखे गए। ऐसे लिखे। अजी बड़ा भाग्य मानुष तन पावा। सुदुर्लभ सत ग्रंथन गावा। चौपाई ऐसे लिखे गए यार। सही बात है कि भैया दामन। हाँ भाई। 84 लाख योनि ले भटके ते परिवार के मानुष तन पाए। मानुष तन पाए। गाँव गाँव जाथन, भैया मन के दर्शन करे के मौका लगथे संगवारी। हाँ, हाँ। तो संसार तो दू अक्षर के माला है। राम माँ, कुल मिला के राम। अभी राम के नाम लेके भवसागर से तर जाथन भैया। तर जाथन भाई। राम माँ के सुपरी माला। राम माँ के सुपरी माला। जपत रहिबे भाई गा मानुष तन चोला, धन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, हरि कही का। धन फोकट गवाबे, हरि नाम लगा ले, हरि कही का। अउ नान नान लइका मन जनम आते भार कइसे रोथे गा? अरे कहाँ है, कहाँ है? नान नान लइका मन जनम आते भार, अरे का कहि के हम आए रे, आए। अउ आही बुलवा यम के घर ले। बोकरा ह तो यम के दूत मन मार के लेके थे भैया। बिल्कुल, बिल्कुल। अउ मारी पीटी ले जाही गा, कांटे फूट तोरे। ठंडा हो जाही, अइसे कनिहा लाव जाही। रख रख ले डोकरा हो जाही। अरे का हो गे ना? ए, दामाद। हाँ, हाँ, बाबा। नाती अस करे। हाँ, बाबा। तो डोकरी दाई ह नाचा देखे गे रे। हाँ, हाँ। एक कन गरम पानी दे रहे नाती। अरे, तो पानी नो, एक ठा बात पूछथों गा। कते बात? अरे, पहली पहली तो अगर डोकरी दाई सा। हाँ, हाँ, हाँ। तो बर बिहाव होही तो रहना बसना कहाँ रही? साले डोकरा ढाकरा के जवानी के बात को याद दिलाता रे। ये बता क्या? अरे, पहली पहली बात ला मत पूछ रे नाती। हाँ, हाँ। मैं नवा नवा तो डोकरी दाई लेवाके लाने रहा हूँ। हाँ। तो वो समय हमार रहना बसना है माई खोली में चले। भैया, जब ले बहू बेटा के शादी करे हो नाती, हाँ, तो मैं डोकरी डोकरा सुतना हराम हो गया। अरे, कहाँ सुतथे ना? गरवा कोठा में। अरे, छूट जाही गा भाव। ठसरी पड़त हे। बात ए पाय ठसरी पड़त हे। हाँ। जानत हस ते देखत हस। हाँ। दाई दीदी मन सपोर्ट करेंगे। अच्छा, अच्छा। या चक्का पड़ गए। हाँ। तो ऐसे कर, हाँ। मैं गांव महिला मंडल के अध्यक्ष बाई को बुला के लाती हूँ। बुला के ला ले। तब ये सब पब्लिक मन बैठ के देखिए, हैं? कहाँ वो? ए, हमारे गांव के बाई। बुला के ला तो दाई ला। ए, दाई, आबे वो। हाँ, हाँ। हाँ। अरे भैया, आधा रात के चिल्लात हे। रेंगत जाहूँ, बिचारी चुप हो जाही। ओकर ले हाथ नहीं देखो। अरे हाँ, चले हनुमान। बोल बजरंग बली महाराज की जय। ये देखा तो रही हो, ये दे अभी जाही रस्ता वाले पकाही के आरो नहीं मिलत रहिस हवे। अब ये देख के नाचे बाबू आरो मिलत हवे। कोन चिल्लावत हे, जय बोलाथे जैसे लगत हवे। जाके पता लगा के देखा दे, कोन आदमी कोन हे तेला। आइए भैया। अरे का हो गए बोल? आई तुम्हारा का वाले का जाति काला चिल्लात हव गा? इसे कहीं से नहीं जाना दीदी। हाँ। अरे घर में वहाँ जो सुंदर बने जान मेला होथे। मेला होथे। तो इसके मतलब फुग्गा में चले। वैसा बात नहीं पूछत हों गा। अरे मैं नहीं जानत हों तो तोला पूछ पारे गा। सुनो तो दीदी। हाँ। एक गाँव के भाटाभर्री में वहाँ बजरंग बली प्रगट होय। बजरंग बली? अरे कतरो आदमी आत हे, कतरो आदमी दर्शन करके जात हे। हर मनोकामना पूर्ण होथे दीदी। हर मनोकामना पूर्ण होथे। बिल्कुल। ये का होई भैया, महूँ जाके आशीर्वाद ला मांग लेथों गा। बिल्कुल दर्शन कर ले। ये तई पाँव परत हों बजरंग बली। खुश रहो, आबाद रहो, यहाँ जब रहो, चाहे इलाहाबाद रहो। तब बजरंग बली। जी। सब बात तो बने में लगत हे बजरंग बली। हाँ। पर तुँहर आधा सेना मन कहाँ हवे, एके झन दिखत हो बजरंग बली। बालिके। हाँ। सेना मन के बात को पूछता है बालिके। ठंड बढ़ गए वो, आधा सेना वाला चूल्हा में धरा है और बाकी मन से थोपा हो। तब बजरंग बली। हाँ। सब चीज बने में दिखत हवे। हाँ। पर तुँहर गदा तो नहीं दिखत हे भाई। ले देखे, ये लग गदा कह के साले अंधियार में धरे हो, गदा धरे पुड़ा गयो और तेरा कौन बच रहा? तभे देखो, एक एक करू हाथ धरथो, कैसे गिर जाथो? एक एक करू हाथ धरथो, कैसे गिर जाथो? तो यहाँ गदा नहीं धरो का मैं गदा लो। ए, सियान, हाँ। गदा खोजा भले खोजा सियान। आई। गदा नहीं मिली, गदा ला तबा ले क्यों? अबे टांगिया पाती दे, अबे बजरंग बली के मारवा टपा, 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 पान, पान। ए, हमारे गांव में आके हमारे मुंह में कंजल मत मार। क्या नहीं पारवा? मेरा दिमाग खसकेगा ना। हाँ। माँ कसम मुंह पार दूँ। मेरा मुंह में टंगिया और एक पूरा मुंह कुदारी, ये कर मुंह कुदारी, तो तोर में का ना। नहीं, यार, मेरे धरती में खन के गड़िया रे। अगर मेरे को धरती में खन के गड़ियाबे, आषाढ़, आषाढ़, कस के पानी गिरेगा, कस के पानी गिरेगा, तुम मेरे को धरती में गड़ियाओगे, मैं सबको दूसरे निकल जाऊंगा। बोहावे रे, बोहावे रे, बोहावे रे। हाँ, बाढ़ आने के जरूर हो, काबर कई झन के लोग लेके बोहाते करो थे, मैं बोहाते साथ हो, और बोहा, बोहा जाते हो, आधा दिन में जाओ, और सब दूसरा में भर के निकालो। ये तो होवे रे, होवे रे, होवे। कहत हस ते सही बात हे सियान। भगवान दिही त काबर नहीं होबो? अई हम होबो दाई, अउ होके रहिबो। हम होबो, हम होबो, हम होबो। का होत हे? हम होबो गा। अरे का होत हे? अई मैं बाबू। अरे ते गलत सोचथस यार। तो काला कथे? मैं वइसने बाबू कहेंव? का? ये जानत हस हमर गांव 3 महीना होगे पंचायत में सचिव बाबू नहीं। सचिव नहीं। कोतवाल हांका पारे रहिसे, हाँ, हाँ। जेला जेला सचिव बाबू के फारम भरना हे, हाँ, हाँ। हमर पंचायत में भरो। भरो। मैं फारम भरे हंव, महिला कहाथे तोर फारम पास होगे गा। हाँ, हाँ। अई तो हमर गांव सचिव बाबू होगे गा। हाँ। आप तो भर कहाथे, होबो रे, होबो रे, हो। मैं खुशी में कहाथंव, होबो रे, होबो रे। तो राशन कार्ड ला काटू फुर फुर। ये देखा तो भैया हो, ये मन कहाँ के हरे अउ कहाँ के नोहे, जइसने मुंह में तइसने गारी दे पारे होगा, जाके पता लगा के देखथों मैं कोन गाँव के। भैया, भैया। हाँ, हाँ, अच्छा। अई तुमन कोन डहर के हरो गा? बड़ जान कहानी हे, मन कोई नहीं पूछे सियान, तें पूछत हस। हाँ। ये मोर बड़े भाई रोगहा। अई। ये अपन मामा डहर के। अई। मैं मोर फूफू डहर के। वइसे बात ला नहीं पूछत हों गा। हाँ। अई तुमन हा कोन से ग्राम ले आए हव गा? हाँ, वो हम बोले 3 महीना के बड़े रोगहा, तो 500 ग्राम ले आए हे। मैं 3 महीना के छोटे हंव, मैं 200 ग्राम ले। वइसन बात ला नहीं पूछत हों गा। तो कइसे? याने बात ला पूछत हों, आने बात के ते जवाब देथस गा। तो काला कइसे? अई तुमन हा कोन से जिला ले आए हव गा? हाँ, सही बात ला पूछे गा ना भाई। वो मोर ले बड़े, तो वो घूस भी डाला हे, मैं ओकर ले छोटे हंव, मैं ह सुसु भी डाला हे। अब तेही कहा था कते भी डाला होगा कहीं। वइसन बात ला नहीं पूछत हों गा। हाँ। अई भैया, हाँ दीदी। ये तोर संगवारी हे का गा? अरे मोरे छोटे भाई हे दीदी। ये ना तीन ठन बात के उत्तर पूछे मोर भाई, हाँ। पर एको ठन बात के उत्तर दे बर नहीं सकिस हवे गा। अइसन का बात हे दीदी? सुनत हस भाई, हाँ। मैं तो ये बात ला पूछत हंव गा, तुंहर गाँव कोन गाँव हरे, अउ पोस्ट कहाँ हरे, अउ जिला कहाँ? एला पूछत हंव गा। ये छोटे बात ला बता नहीं सके दीदी। नहीं सकिस गा। सुन दीदी, हाँ। हमर सन ग्राम जीरा टोला, पोस्ट गौरी कसा, जिला मोहला, नागपुर। लेकिन आधा रात के गली गली काला चिल्लात हस सियान, मैं जानना चाहत हंव, भैया सुनना चाहत हे। अइसे? हाँ, सियान। ये तो बहुत अच्छा के बात हे मोर भाई। हाँ। ये तो रामायण सुने बर मैं गे रहेंव रामायण सुनत रहिस, हाँ। उही रामायण के बात मोर मन में अउ दिल में लग गिस हवे गा। ओहो। उही बात ला चिल्लात, उही बात ला गोठियात। ए, सुना, सुना। हाँ। सुनत हस मोर भाई। हाँ। लकड़ी ला घुना खाथे, हर कोई देखथे गा। सब देखथे। ए शरीर ला घुना खाथे, ओला कोई नहीं देखथे, कोई नहीं देखथे सियान। उही बात ला चिल्लात, उही बात ला गुनगुनात, गली खोर में रेंगत हंव गा। हाँ। अरे लोटा के बात ला किहिस। हाँ। ये तीनों ठन लोटा में पानी ढाले हंव अउ शंकर भगवान के मंदिर में पूजा करे बर। ओहो। बहिनी, हाँ। हम वाला तोर संग में ले जा, हम भोलेनाथ के पूजा करबो, तोर संग में हम कर देबो, ठीक हे? हाँ। चलो मोर भाई, चलो। तीनों भाई मन चले जाबो गा। हाँ। चलो, चलो। लाखों करो चतुराई ओ। मोर भाई, लाख चतुराई करे, लेकिन करम के लिखा को टाले से नहीं टलेगा। जो लिखा है विधि विधान मा वही छू के रही मोर भाई। हाँ, हाँ। लाखों करो चतुराई ओ, करम गति टारे नहीं टरी। टाले से नहीं टले गा। नहीं टले बहिनी। लाखों करो चतुराई हो। करमा गति टारे नहीं टले। ये देखा हो, हमर घर सियारा सुबह के निकले हवे, यहाँ दे रात कटे खुद नहीं देखो ना थी। हाँ। बांस से जगवा लगा तो रखे। कहाँ तरबिल तरबिल जात हवो? काला? कहाँ तरबिल तरबिल जात हवो? ये ते काला बता ना थी। हाँ। मैं तोर बाबा ला देखे। बाबा देखे जात हवो? हाँ। तो शादी करके लाहे नहीं देखे? वैसा बात कोई ना। हाँ, देखइया। तोर बाबा हा सुबह के निकले है, महोत्सव देखे बर जात हे ऐसे करके। हाँ, हाँ। यहाँ दे रात कटे बर जात हे। हाँ। तो पर भी तसे घर में। ये जो तुहर का बाबा ला मैं डोंगरगांव नाच के आया ना, हाँ। तो डोंगरगांव उत्तम होटल में देखा। आई। बाबा सब दू झन जवान जवान लड़की, दोनों को होटल में लेगे। एक झन ब्रेंच लगे रहा है, एक पार एक झन टुरी बैठारी, एक पार एक झन टुरी बैठारी। ऑफिस में जगह नहीं रहती, बाबा बैठ गए हो। नहीं तो बाबा बैठे रहा है। दोनों को टुरी मन तुहर का बाबा चपा कर रहा है। ये कहीं नाती, झारो नाती, झारो गा। शादी में पथरा लदाक ले नाती। लग गए रोगहा, काली भूल गए। ये दे कन्हाट रहता हूँ चपा के लेगा। काली माटी चपक रहा हूँ, पानी आई तान घूर गए। झारो नाती, जो था तमारा हंसी लग जाते गा। रोवाई मारे डोकी दाई। हाँ। मोर आंसू वाले आँखी निकल गए। सोना नहीं लगे, आँखी ले आंसू निकल गए, इसे कथे नाती। टुरी में जाके देखे हो? हाँ। बाबा हा टुरी में ला खवात रहा है। आई का खवात रहा है का? का खवात रहा है, करत है? यहाँ मोट मोट के मिर्चा भजिया। तीर में लुका के देखे टुरी वाला मिर्चा भजिया गुदल गुदल खवाई। हाँ। रोगहा पर पिज्जा लग देते थे। ये तो लाए गा। बोला पिज्जा, पिज्जा। हाँ। वो कर पेट्रोल नहीं दी। कहाँ ली नाती, ओकरे मारे बाची दा, तो जाना के कंजूस आयो, हाँ? तो दोनों खावा थे, नहीं खाए। ये टाइम नाती काला खावे या यार, तक से नहीं खावा है, वो। ये तो ऐसे करबे, ते अतिक दिन हो गया, हमारे गाँव बहुमन कहाँ से, को दिन हमारे गाँव बच्चे नहीं आटो के जाए। काला कबे काम को तो मैं समय है नहीं लगे, यार। ये देख, महाउत्सव को रखी ना। हाँ। और हमारे घर आवे बैठे, सोच गली घर के जावे, तो हमारे घर है। ऐसे? मार बाबा नहीं खवा, नहीं खवाए को। हाँ। मैं खवाऊँ। ये क्या खवाऊँ नाती? लंबा वाले नड्डा। आप तो घर वाले से आप और मजा नहीं बता दूंगा। ते कहते तुम्हें मीठा भजा।